आपका धन देखकर दुश्मन दंग रह जाएगा, क्योंकि जब आप तरक्की करते हैं, ज्यादा धन कमाते हैं, सुख चैन से जीवन जीने लगते हैं, तो आपको देखकर सबसे ज्यादा तकलीफ उसे होता है जो अपने दुख से नहीं, आपका सुख देखकर दुखी रहता है। भक्तों, जो आपको गिराने के लिए हमेशा प्रयासरत रहता है। आज मैं उन्हीं शत्रुओं को हैरान करने के लिए हनुमान जी का एक बहुत ही प्रभावशाली और अत्यंत चमत्कारी मूल मंत्र का उच्चारण पाठ करने जा रहा हूँ, जिस उच्चारण पाठ को मंगलवार के दिन सुनते ही हनुमान जी आपको इतना धन दौलत प्रदान करेंगे जिसको देखकर आपका दुश्मन दंग रह जाएगा। भक्तों, उसे इस बात की हैरानी होगी कि आखिर आपके पास करोड़ों का धन दौलत आ कहां से रहा है। अगर आप चाहते हैं कि आपको जीवन भर धन दौलत की कमी महसूस न हो, तो नियम के तहत आप चिंता से मुक्त होकर सही कर्म करते रहें और मंगलवार से शुरू करते हुए 11 से 21 दिन या 108 दिन तक जब भी समय मिले, इस मंत्र उच्चारण पाठ को संख्या के अनुसार पूरा 108 बार जरूर सुने। हनुमान जी पहले ही दिन से आपका जीवन खुशहाल बनाना प्रारंभ कर देंगे। भक्तों, आज से सुनना प्रारंभ करें और कमेंट बॉक्स में अपनी अर्जी लिखकर हनुमान जी की कृपा तुरंत प्राप्त करें। आपका जीवन सदैव सुखी रहेगा। भक्तों, सच्चे मन से इस मंत्र पाठ पूरा श्रवण करें। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धि प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धि प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धि प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धि प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धि प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धि प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धि प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धि प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा।
वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धिप्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धिप्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धिप्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धिप्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धिप्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धिप्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धिप्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धिप्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धिप्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धिप्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा।
वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ
हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा।
वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा।
वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं
हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहं आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहं आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहं आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहं आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहं आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहं आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहं आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहं आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहं आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहं आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा।
वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयम् हनुमन्तम् महाबलम् रामदूतम् करालम् च सर्वसिद्धे प्रदायकम् सर्वशत्रुविनाशम् च धनलाभम् प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगम् च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा।
वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ
हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हम हनुमते श्रीं धनम मे देहि फट् स्वाहा।
वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। वन्देऽहम् आञ्जनेयं हनुमन्तं महाबलं रामदूतं करालं च सर्वसिद्धे प्रदायकं सर्वशत्रुविनाशं च धनलाभं प्रयच्छ मे कुरु मे भक्तियोगं च हनुमन् रक्ष सर्वदा। ॐ हं हनुमते श्रीं धनं मे देहि फट् स्वाहा। अगर आपको यह मंत्र लाभप्रद लगा हो तो इसे लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और कमेंट में जय हनुमान जरूर लिखें। अपनी समस्या के समाधान के लिए इस मंत्र उच्चारण पाठ को 11 से 108 दिन तक जरूर श्रवण करें। हनुमान जी आपका जीवन हमेशा खुशहाल रखेंगे भक्तों।